ज्वजलपा, जि सुनिल कुमार शाक्य, थौं जापानंनिसें चाहिँ नि मोहनी स्वन्ति व विविध ज्याझ्वः लागि थौं नेपालय् वयाच्वनागु दु। जि आबद्ध संस्था धायेबलय् थौंकन्हय् नेवाः एकता अभियानया लागि चाहिँ नि कजि जुयाः ज्या यानाच्वनागु दु। अथे हे चाहिँ नि ग्लोबल नेपाल नेटवर्क, व उके नं कजि जुयाः ज्या यानाच्वनागु दु। अले थुसी जुइत्यंगु थ्व एनआरएन सम्मेलन, विभिन्न देशं चाहिँ नि यक्व हे नेवाःत ब्वति काः वयाच्वंगु दु। व सकल नेवाःतय्त चाहिँ नि छगू थासय् चाहिँ नि जमघट यायेगु लागि थ्व हे 14 तारिख खुन्हु नेपाः बैंकेटय् सुथसिया 11 बजे सकसितं चाहिँ नि झीसं चाहिँ नि लसकुस यायेत सःताच्वनागु दु। अले थ्व हे खः, अथे हे 19 तारिखय् मचा सिरपाः दु। विभिन्न ज्याझ्वः चाहिँ ब्वति कायेगु लागि थौं चाहिँ नि थन नेपालय् वयाच्वनागु दु। थ्व हे वइगु अक्टोबर 19 तारिख खुन्हु मचा सिरपाः ज्याझ्वः जुइत्यंगु दु। थुकिया चाहिँ नि दक्व चाहिँ नि ज्याझ्वः मचा सिरपाःया कजि नेवाः बस्ती नेवाः स्कुलया नायः धायेगु कि कजि धायेगु कि झी दीपक तुलाधरजुं वय्कलं जिम्मेवारी कयाः ज्या यानाच्वनागु दु, च्वंगु दु। थ्व नेवाः सुपरस्टार धकाः धयागु चिजय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि छगू चाहिँ तसकं नेवाःतय्गु लागि छगू अवार्डया रूपं चाहिँ झीसं चाहिँ नि थ्व छगू घोषणा यानागु खः। अले थुके चाहिँ नि क्राइटेरिया, विभिन्न तरिकां क्राइटेरिया मिले यायेमाःगु जूगुलिं चाहिँ नि भतिचा थुके चाहिँ ढिला जुयाच्वंगु दु। थुकेया लागि चाहिँ नि सकसितं क्षमा फ्वनाच्वने। जिं चाहिँ नि नेवाः सुपरस्टारया बारे छगू चाहिँ नि थन सकसितं चाहिँ छगू छु धायेमास्ति वः धकाः धायेबलय् नेवाः सुपरस्टार धकाः धयागु छु धयागु खँ धकाः धायेबलय् जिपिं विदेशय् च्वनाच्वनीबलय् नेपालपाखें विभिन्न कलाकारत, सिंगरत नेपालय् चाहिँ नि वर्ष, जापानय् चाहिँ वर्षय् झिकः झिकः धयाथें वः। तर नेवाः कलाकार, जि नेवाः खः धकाः धाःपिं कलाकारत चाहिँ नि सपोज जापानय् धाःसां छकः हे मथ्यं, अमेरिकाय् धाःसां छकः मथ्यं, नेवाः कलाकारत थ्यं, तर मेगु समुदायं नं थ्यनीबलय् थ्यं, वय्कःपिं चाहिँ नि थःपिं नेवाः धकाः हे न्ह्यःने वये ग्याः। अय्जूगुलिं चाहिँ नि जिमिसं छु बिचाः याना धकाः धायेबलय् नेपालय् चाहिँ नि अय्सा नेवाः नं कलाकार झीसं प्रडक्ट यायेमाल, नेवाः नं सुपरस्टार झीसं दय्केमाल। जिमिसं चाहिँ नि नेवाः सुपरस्टार धकाः दय्कूगु चिज चाहिँ नि नेपालय् नेवाःत सुपरस्टार दयाः दय्कूगु मखु कि, धात्थें धायेगु खःसा नेपालय् नेवाःत चाहिँ नि सुपरस्टार मदुगुलिं झीसं चाहिँ छगू चाहिँ नि कलाकारतय्गु लागि फिल्म क्षेत्र, अथे हे चाहिँ गायन क्षेत्र, वय्कःपिन्त चाहिँ झीसं अवसर बीगु लागि छगू चाहिँ नि झीसं छगू सुपरस्टार धाःगु छगू नां झीसं नामाकरण यानागु खः। गुकिं यानाः चाहिँ नि भविष्यय् वयाः सुं नं सुपरस्टार जुल धकाः धाःसा वय्कःपिन्त चाहिँ नि घोषणा यात धाःसा वय्कःपिं विदेशय् वने दइ। वय्कःपिन्त चाहिँ झीसं छुं नं अवार्ड धकाः झीसं 1-1 लाख दां मिसा छम्ह, मिसा छम्हसित बी धकाः झीसं घोषणा यानागु दु, व नं दइ। साथसाथै चाहिँ नि सुपरस्टार घोषणा जुल धकाः धाःसा चाहिँ नि उइत चाहिँ नि झीसं चाहिँ ब्रान्ड एम्बेसडर धकाः घोषणा यानाः नेपालय् दु, गुलि नं संघ संस्था दु, नेवाः संघ संस्थापिन्त झीसं चाहिँ नि रिक्वेस्ट यानाः वय्कःपिन्सं छुं नं ज्याझ्वः याइबलय् झीगु थ्व नेवाः सुपरस्टारयात चाहिँ नि अतिथि रूपं छिकपिन्सं सःतादिसँ। अथे हे थें चाहिँ नि सुपरस्टार घोषणा जुइधुंकाः हलिमय् दु, गुलि नं नेवाः पुचःत दु, वय्कःपिन्त झीसं अनुरोध यानाः थ्व झीगु नेवाःया लागि चाहिँ नि सनाच्वंपिं कलाकार खः, थ्व झीगु प्रतीक खः, वय्कःपिन्त प्रोत्साहनया लागि चाहिँ छिकपिन्सं चाहिँ नि छुं नं मखुसां चाहिँ थःगु देशय् चाहिँ छकः सःतादिसँ अथवा भिसा छ्वयादिसँ, धिबा मदुसा बरु टिकट चाहिँ नि नेपालं तया वइ धकाः चाहिँ झीसं चाहिँ वय्कःपिन्त छगू एन्करेजमेन्ट यायेगु खः। उकिं चाहिँ नि छगू नेवाः सुपरस्टार धकाः धयागु पति खँ चाहिँ नि जिपिं विदेशय् च्वनाः बिचाः यानाबलय् व नेपालय् च्वनाः बिचाः यानाबलय् छगू छु पाल धकाः धायेबलय् जिमिगु चाहना चाहिँ छु धकाः धाःसा नेवाः सुपरस्टार दयाः चाहिँ नि जिमिसं चाहिँ सःतेत्यनागु मखु कि नेवाः सुपरस्टार मदुगुलिं हे जिमिसं चाहिँ नि नेवाः सुपरस्टार दय्केमाल धकाः चाहिँ जिमिसं यानागु चिज खः। आः नेवाः एकता अभियान तसकं हे बांलाक न्ह्यानाच्वंगु दु। थुकियात ग्वाहालि यानादीपिं सकल झी नेपालय् च्वंपिं अथवा चाहिँ नि नेपालं पिने च्वंपिं झी नेवाः भावना दुपिं, झी नेपाःमि अथवा नेपाःमि मखुपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नेवाः एकता अभियानया पति मू उद्देश्य झीसं थ्व अक्षय कोष दय्कूगु छुकिया लागि धकाः धायेबलय् चाहिँ नि अवश्य नं थ्व अक्षय कोष दय्कूगु धइगु चिज चाहिँ नि झीगु नेपाल भाषा कला संस्कृति विकास, अथे हे थें चाहिँ नि झीगु सम्पदाया विकास, अथे हे थें झी नेवाःतय्त चाहिँ नि थकायेगु, आर्थिक रूपं थकायेगु खः। तर चाहिँ नि थुकिया पति कन्सेप्ट दकलय् गहन कन्सेप्ट चाहिँ छु धकाः धायेबलय् गथे झीसं चाहिँ नि झी पारिवारिक रूपं झीसं चाहिँ नि ध्यबा कमाइ, त छुकिया लागि ध्यबा कमाइ धायेबलय् झी सन्ततिया लागि, झी मस्तय् लागि, झी मचाखाचाया लागि चाहिँ ध्यबा कमाइ। तर चाहिँ नि झीसं थ्व नेवाः एकता अभियानय् झीसं ध्यबा छुकिया लागि जमा यानाच्वनागु दु धायेबलय् झीपिं चाहिँ नि मेगु 30 वर्ष, सपोज झीपिं चाहिँ मेगु 30 वर्ष, 40 वर्ष म्वाइतिनि खःसा उबलय् भित्र गुलि फु उलि ध्यबा जमा यानाः थ्व भावी सन्तति, भावी झीगु नेवाः समाजया लागि चाहिँ नि छगू त्वःता थुकेगु, छगू चाहिँ नि छुं हे मखुसां 20 करोड, 30 करोड जुल धाःसां नं झीगु नेवाः समाजया लागि झीसं चाहिँ नि थ्व आर्थिक संकलन यानाः झीगु नेवाःतय् लागि, नेवाः समाजया लागि त्वःता थुकेगु थ्व झीगु पति छगू सम्पत्ति धायेगु ला अथवा झीगु पति छगू योगदान धकाः धायेगु ला, झीगु गय् मचाखाचायात झीसं सम्पत्ति त्वःता थुकेगु खः। अथे हे नेवाः समाजया लागि झीसं त्वःता थुकेगु थ्व छगू झीगु अभियान खः। अले जिमिसं चाहिँ नि लगभग चाहिँ नि नेवाः एकता अभियान धकाः चाहिँ नि लगभग थ्व 3 महिना न्ह्यः झीसं सुरु याना। याये धुंकाबलय् चाहिँ नि नेवाः एकता अभियानय् झीसं चाहिँ व्यापक रूपं चाहिँ नि छगू चाहिँ नि प्रचार प्रसार नं याये माःगु दु धकाः धाःसा साथसाथै चाहिँ नेवाः एकता अभियानया ज्या छुगु ले धायेबलय् दक्वस्यां हे आः थ्व 10 वर्ष, 20 वर्ष लिपा चाहिँ ध्यबा जमा यानाः झीत चाहिँ नि छुं दइ धकाः, उकिं ब्याजं जक चले जुइ धकाः धाःबलय् तसकं भचा ल्यूने लाइगु जुलिं चाहिँ नि अय्‌सा तत्कालया लागि झीसं छगू ज्या यायेमाः धकाः चाहिँ नि झीसं मस्तय् लागि चाहिँ नि, मस्तय्‌त दक्वस्यां चाहिँ नेपाल भाषा खँ मल्हाःगु जुलिं, खँ हे मल्हाये धुंकूगु जुलिं चाहिँ नि झीसं चाहिँ नि छगू चाहिँ नि नेपाल भाषा मचा चिनाखँ वाचन चाहिँ नि याये नु धकाः चाहिँ नि थ्व हे थ्व झीगु थ्व मोहनी धुंकाः अथवा स्वन्ति न्ह्यःने चाहिँ नि रिजल्ट वयेगु हिसाबं चाहिँ नि झीसं चाहिँ नि छगू चाहिँ नि धात्थें बांलाक नवाःम्हय्‌सिगु चाहिँ नि फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड पोजिसन तयागु दु धाःसा छगू चाहिँ नि युट्युबय् दकलय् अप्वः भ्यू वःम्ह, व अले छगू चाहिँ नि फेसबुकय् अप्वः भ्यू वःम्ह, व न्याम्हय्‌सित चाहिँ नि झीसं चाहिँ नि अवार्ड बीगु घोषणा यानागु दु। थ्व चाहिँ नि झीथाय् नेपालय् च्वंपिं, नेपालय् पिने च्वंपिं झी आःतक भित्र 71 मस्तय्‌सं ब्वति काःगु दु। गुकिं यानाः चाहिँ नि नेपाल भाषा चाहिँ नि छप्ते मसःपिं मस्तय्‌सं नं ब्वति काःगु दु। झी जापानय् च्वंपिं मस्तय्‌सं नं ब्वति काःगु दु। गुकिं यानाः चाहिँ नि नेपाल भाषा चाहिँ नि छुं न छुं मस्तय्‌सं नेपाल भाषा खँ ल्हाःगु पति झीसं चाहिँ न्यने दुगुलिं चाहिँ जिपिं तसकं थुके चाहिँ नि लय्‌तानाच्वनागु दु। आः झीसं चाहिँ नि छगू चाहिँ नि थ्व नेवाः एकता अभियान धकाः धइगु चिज ज्या चाहिँ नि झीगु नेवाः समाजया लागि झीसं चाहिँ आर्थिक चाहिँ नि छगू चाहिँ नि सम्पत्ति चाहिँ नि झीगु सन्ततितय् लागि चाहिँ नि छगू ध्यबा जमा यायेगु पति अभियान खःसा ग्लोबल नेपाल नेटवर्क धइगु नं थ्व चाहिँ नि थ्व गय् धकाः धायेबलय् थ्व चाहिँ नि थ्व नं चाहिँ नि आर्थिक रूपं हे नेपालय् चाहिँ नि लगानी भित्र यायेगु, आर्थिक रूपं हे झीगु नेपालय् चाहिँ नि युवातय्‌त चाहिँ नि रोजगार सिर्जना यायेगु। अले जस्तै कि चाहिँ नि झीथाय् थन गुलि नं पुलांगु पति छेँ दु, पुलां पुलांगु छेँ चाहिँ झीसं चाहिँ नि न्यानाः चाहिँ नि उइत नेवाः तरिकां दय्‌काः चाहिँ नि उइत हानं झीसं चाहिँ नि नेवाःपन हयेगु। विभिन्न थासय् चाहिँ नि आर्थिक रूपं हे नेपालय् चाहिँ नि लगानी भित्र यायेगु थ्व ग्लोबल नेपाल नेटवर्कया पति अभियान खः। थुकिया लागि चाहिँ नि झीसं चाहिँ नि विश्वय् च्वंपिं अथवा चाहिँ नि विदेशय् च्वंपिं गुलि नं झी नेवाः एनआरएनत धकाः धायेमाल मला। थुसी चाहिँ नि यक्व पासापिं नाप झी नापलानाच्वनागु दु। गुपिं चाहिँ नि विदेशय् तसकं हे सक्सेसपिं खः। वय्‌कःपिं नाप नं उखुन्हु म्हिगः तिनि जिपिं चाहिँ नि मिटिङ च्वना। वय्‌कःपिं तसकं एक्साइटिङ। अले 14 तारिखय् चाहिँ नि वय्‌कःपिं चाहिँ नि लगभग चाहिँ नि 100औं जना वइ धइगु जिमिसं आशा यानाच्वनागु दु। उबलय् नं वय्‌कःपिं नाप हे च्वनाः छगू चाहिँ नि तसकं हे तःधंगु पति सौहार्दपूर्ण वातावरण चाहिँ जिपिं मिटिङ च्वनागु दु। अले उकिं हे चाहिँ नि नेपालय् चाहिँ नि आर्थिक रूपं हे झीसं चाहिँ नि नेपालया लागि झीसं छुं यायेमाः, नेपालया लागि झीसं आर्थिक रूपं छुं यायेमाः धइगु भावना दुपिं, नेवाःतय् लागि जक मखु कि नेपालया लागि योगदान बी धकाः मनय् दुपिं पासापिन्त न्ह्यःने हयाः, अले जिल धकाः धाःसा थ्व हे टाइमय् ग्लोबल नेपाल नेटवर्कया छगू फर्म्याट चाहिँ नि छगू इन्टरनेसनल रूपं छगू बांलाक कमिटी दय्‌काः, अले इन्टरनेसनल रूपं हे हरेक देशय् चाहिँ छगू चाहिँ नि चिचिचाधंगु पति धायेगु कि तःधंगु धायेगु छगू चाहिँ नि सम्पर्क चाहिँ नि घोषित रूपं जिमिसं यायेगु बिचाः यानाच्वनागु दु। गुकिं यानाः चाहिँ नि मू उद्देश्य धइगु हे छु धकाः धायेबलय् नेपालय् आर्थिक लगानी, नेपालय् चाहिँ नि युवातय्‌त चाहिँ नि रोजगार बीगु, गुकिं यानाः चाहिँ नि झी नेवाःत चाहिँ नि सशक्त जुयाः वने फयेमा धकाः धाःसा मेगु छगू छु धकाः धायेबलय् ग्लोबल रूपं चाहिँ नि झी चाहिँ नि इकोनोमिक रूपं चाहिँ स्ट्रङ जुल। ग्लोबल रूपं झीपिं आर्थिक लगानी याये धाःपिं मनू छगू ग्रुप दत धकाः धाःसा थ्व जिमिगु ग्लोबल नेपाल नेटवर्क अथवा चाहिँ थ्व नेवाः एकता अभियान धकाः धाःसा लगभग झीपिं छगू हे ग्रुपय् यक्व वइच्वंगु दु। जिमिगु पति अभियान छु धकाः धायेबलय् थ्व झीगु छगू ब्रान्ड नेम जुइमा। गय् ब्रान्ड धकाः धायेबलय् कन्हय् चाहिँ नि अमेरिकाय् च्वंम्ह जुइमा, चाहे जापानय् च्वंम्ह जुइमा, चाहे नेपालय् च्वंम्ह जुइमा, नेवाःतय्‌त थकायेगु लागि, अथवा झी धात्थें चाहिँ नि सच्चाम्ह पति छम्ह नेपाःमित थकायेगु लागि चाहिँ नि झीसं चाहिँ उइत न्ह्यःने यंकेमाः धकाः चाहिँ नि छगू झीसं चाहिँ नि गय् चाहिँ नि थ्व मारवाडीतय्सं छगू ब्रान्ड दय्कूगु थें चाहिँ झीसं नं छगू झीगु ब्रान्ड दय्केगु चाहिँ नि जिमिगु थ्व अभियान खः। थौं चाहिँ नि जनकवि भृगुराम श्रेष्ठ जुया छेँय् वनाः चाहिँ नि वय्कःया उसाँय् मदु, भिं उसाँय् कामना यानाः वय्कःयात थौं नापलाना वया। वय्कःपाखें चाहिँ नि सिन्हः नं तिना वया। तसकं हे दुःख लगे जुल। तसकं हे चाहिँ नि पुलांगु छेँ, तसकं हे चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ स्वये माःगु चिज खः। थुके चाहिँ जिं हे थ्व हे टिभी मार्फत जोरदार रूपमा माग याये कि अय् बांलाम्ह कलाकार, अय् झीगु नेपाःयाम्ह पति छम्ह कलाकारयात चाहिँ नि अय् दुःख छगू यानाच्वंगु दु। धायेबलय् नेवाः एकता अभियानं चाहिँ नि झीसं चाहिँ नि कम से कम अथे कलाकारतय्त अथवा झीगु नेवाःतय्गु लागि अथवा नेपाःया लागि चाहिँ नि संपिं कलाकारया लागि छुं न छुं चाहिँ नि आर्थिक रूपं ग्वाहालि यायेगु जिमिगु अभियान दु। अन्तय् ज्वजलपा, अथे मोहनी लसताय्, स्वन्ति लसताय्, अथे चाहिँ नि नेपाल संवत् 1140 लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। अले जिमिसं चाहिँ नि थ्व नेपाःया लागि अथवा थ्व नेवाःतय्गु लागि छुं न छुं आर्थिक रूपं चाहिँ नि सशक्त जुइमा धइगु जिमिगु थ्व अभियानय् विदेशय् च्वंपिं नेवाःत जक मखु कि, अले झी नेपालय् च्वंपिं नेवाःत जक मखु कि, गुलि नं चाहिँ नि विदेशय् थौं चाहिँ 60 लाख नेपालीत विदेशय् वनाच्वंगु दु धाःसा, झीथाय् नेपालय् च्वनाच्वंपिं मांपिं बापिं नं थः काय्‌पिं म्ह्याय्‌पिं विदेशय् वनाच्वंगु दु, वय्कःपिन्त नं चाहिँ नि जिमिगु अभियानय् अथवा नेपालय् च्वंपिं झी दाजुकिजा तताकेहेँपिं नं झीगु नेवाः सन्ततितय्गु लागि, झीगु थ्व नेवाः युवातय्गु लागि चाहिँ नि छुं न छुं चाहिँ नि ग्वाहालि यायेमाः धकाः चाहिँ नि छुं न छुं चाहिँ नि थ्व सक्रिय रूपं जिपिं जक मखु कि सक्रिय रूपं जुयाच्वंपिं जिमिगु थ्व अभियानय् चाहिँ नि छिकपिन्सं चाहिँ नि ग्वाहालि यानादी धकाः चाहिँ नि भलसा कासें थौंयात थन हे सुभाय्, जय मांभाय्।